राम बाबू झा इंटरटेनमेंट्स के नव नव गीत संगीत सबसे पहले सुनवा के लेल लाल बटन पर जाकर सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाओ। सासू जी से पूछ ली ननदिया से पूछ ली देवर जी से पूछ के ला जाए गईली दैया के एही ठैया टिकुली है जाए गईली दैया के एही ठैया टिकुली है जाए गईली दैया के एही ठैया टिकुली एही ठैया टिकुली सखिया से पूछ ली बहिनिया से पूछ ली देवर जी से पूछे मैं ला जाए गईली दैया के एही ठेकुली